ही मुखे बुधाए त तुंजो इन फकीर सा रिश्तो केड़ो आ। बाबा जेकॾहिं तव्हां ॿुधणु चाहियो था त पोइ ॿुधो। वाकई ही मुंहिंजो दीवानो आशिक हुयो, पर मां मजबूर लाचार आखिर केतिरे ताईं पाण ईअं लिकी लिकी मिलंदा रहंदासीं। मुंहिंजी लैला, जेको लिकी लिकी मिलण में मज़ो आहे उहो सरेआम मिलण में किथे आहे। ओहो, तूं त हर ॻाल्हि खे मज़ाक करे छॾींदो आहीं। जानी, मां सोचां थो त मुंहिंजो नालो मजीद न पर मजनू हुजे ऐं मूंखे लैला चवे हा त तूं हिते बीह त मां मोटी थी अचां ऐं मां हिते बीह रहां। पोइ साल गुज़री वञनि, मुंहिंजे जिस्म खे वण वेड़ियूं अकोड़े वञनि ऐं पोइ काछियूं करण वारो अची मूंखे कुहाड़ो हणे। मां चवां जी लैला, जी लैला। हाणे छॾ, मूंखे ख़बर आहे त तूं फिल्मी डायलॉग चवंदो रहंदो आहीं। ॼण मूंसां एतिरो सचो प्यार अथई। लैला, इहो त तोखे वक़्तु ॿुधाईंदो त मां तोसां सचो प्यार कंदो आहियां या फिल्मी डायलॉग थो। भला हाणे ॿुधाए, मुंहिंजा सचा आशिक बाबा वारनि सां कॾहिं ॻाल्हि कंदे? यार, सोचींदो त रोज़ आहियां त अॼु वञा थो, रवानो बि थींदो आहियां, पर हिमत हारे रस्ते में वापसि मोटींदो। काश मुंहिंजा बि माउ पीउ हुजनि त उहे मुंहिंजे लाइ रिश्तो वठणु अचनि, पर अमड़ मूंखे ॼमाईंदे ई फौत थी वई। बाबा बि साल ई कोन रहियो। मां त यतीम थी घिचनि में रुली रुली जवान थियो आहियां। बसि अॻिते बि अलाह खे तूं अलाह ते रखी संभरंदो रहिजांइ, जेसीं ताईं मुंहिंजी ॿिए हंधि शादी थी वेंदी। ईअं न चओ लैला, जे ईअं थियो त मां मरी वेंदुसि। ईअं न चओ, अलाह कंदो त मुंहिंजी हयाती बि तोखे लॻंदी। चङो, मां हाणे हलां थी, पंहिंजो ख़्यालु रखजांइ। अल्लाह हाफ़िज़। इहे हथ त मुंहिंजी अखियुनि ते मुंहिंजी लैला जा आहिनि, पर जे मां नाबीन बि हुजां त पंहिंजी लैला जे अचण जी ख़ुशबू को पंध खां परे बि महसूसु करियां। हलो कूड़ा, फिल्मी डायलॉगनि खां सवाइ ॿियो कुझु करे सघीं थो? तूं हुकुम त कर मुंहिंजी लैला। ॾींहं जो आसमान मां सितारा लाहे तुंहिंजे कदमनि में रखां ऐं रात जो सिज आसमान खां पटे तुंहिंजी झोली में रखां। कूड़ा, तुंहिंजो कूड़ ते ई पकड़जी पियो। छा सितारा ॾींहं जो ऐं सिज रात जो उभरंदो आहे? ओ मुंहिंजी लैला, मां भुलिजी वियो। ज़बान आलो लकोण आहे, फिरी थी वञे। असुल में इहे डायलॉग घणनि आशिकनि चया आहिनि। मूं सोचियो त तोखे कुझु बदिलियल चवां, पर हक़ीक़त ही आहे त तूं मुंहिंजी लैला ऐं मां तुंहिंजो मजनू। अड़े चरिया, छा असां लैला ऐं मजनू थी सघूं था? उहे त सचा आशिक हुया। छा असीं कूड़ा आशिक आहियूं? भला उन लैला ऐं मजनू कहिड़ा पहाड़ मथे ते खणी अची रखिया जेके असां कोन था खणी सघूं? मजीद, उहे औशाक हुया ऐं सचा आशिक औशाक हूंदा आहिनि। तूं उन्हनि खे ईअं न चओ। तूं सचनि आशिकनि ऐं औशाकनि खे घटि वधि न ॻाल्हाए। त पोइ असांजो इश्क बि सचो आहे। जेको असांजे इश्क खे कूड़ो सम्झंदो उहो बि गुनाहगार आहे। हा, मुंहिंजा सचा आशिक, मूं बसि कई ऐं त मां तोखे कूड़ो कोन सरींदसि। हल, ये खड़का है।
मुझा भला, ही नाज मुझा भला, ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज वेस नवाबी मुझा, नेण शराबी मुझा, वेस नवाबी मुझा, नेण शराबी मुझा, खुशबू हारा पाण सिगारा वार बिठाया छला। ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज माण्हू था ॾिसी ठरन, मूंखे था पसंद करन, माण्हू था ॾिसी ठरन, मूंखे था पसंद करन, जलव जो बन ॾिसी चवे हर कोई है अल्लाह। ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज आहिन दीवाना एड़ा, आयोब बिरोही जेड़ा, आहिन दीवाना एड़ा, आयोब बिरोही जेड़ा, मुझे अदा मस्त निगाह विजे थी थर थला। ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज मुझा भला, अंदाज मुझा भला, सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह। ही नाज पुट दिलदार मुबारक हुजे। खैर मुबारक चाचा। छबीर उठ तू मिठाई विराए। हाँ बाबा। पुट लैलाम तू हाणे मुंहिंजी धी थी चुकी आहे, छो त तुंहिंजो रिश्तो मां बशीर जे लाइ दिलदार खां वठी चुको आहियां। चाचा भेण शायद शर्माए वई। अदा बशीर ही मुंहिंजी दादली भेण थी, हिन खे मूं भेण करे न पर धी करे पालियो अथमि, हिन जी पारत थी मिली। अदा दिलदार तू घबराए न, असांजो घर कंहिं जन्नत खां घटि न आहे। तुंहिंजी भेण ख़ुशि नसीब आहे ऐं उन घर में ख़ुशि रहंदी। अदा मुंहिंजो भाउ बशीर बि अम्मा जो दादलो अथई। दिलदार हाणे असांखे इजाज़त। ठीक है।
तो मूंखे कहिड़ी इम्तिहान में विझी छॾियो आहे। भाउ जी ज़बान पूरी कयां या पंहिंजो प्यार कुर्बान कयां। मूंखे नंढपण खां वठी नसीब में ॾुख ई ॾुख मिलिया आहे। आख़िर छो? बस घड़ी पल जी सुख लाइ मुंहिंजी ज़िंदगीअ में मजीद मोकिलियो हुई। छो? ए मुंहिंजा ख़ुदा, तुझे ॾेह में ॾुखनि लाइ सिर्फ़ तोखे हीअ लीला ई नज़र आई हुई। ए मुंहिंजा रहीम ख़ुदा, तूं ई मूंखे सिधो रस्तो ॾेखार। त आख़िर मां कयां त कयां छा? न मां पंहिंजे भाउ जो सॼे संसार में नक न लहराईंदसि। मां पंहिंजे प्यार जी क़ुर्बानी ॾींदसि। प्यार त बशीर खां मिली सघे थो, पर भाउ कॾहिं बि न मिली सघंदो। छो त वरी हिन दुनिया में न अबो ईंदो, न ई वरी कॾहिं अमा ईंदी जो मूंखे ॿियो भाउ ॼणे ॾींदी। या अल्लाह, मूंखे हिमत ॾे त मां पंहिंजे प्यार जी क़ुर्बानी ॾेई पंहिंजे भाउ जो मान मथां कयां। अल्लाह सां तूं मजीद खे बि सबुर ॾिजांइ ऐं हुनखे ख़ुशि रखजांइ त हू आबाद हुजे। कहिड़ो मां तोखे पाण खां हमेशह लाइ दाव थो कयां। अदी तूं परेशान न थी, मां आहियां न तुंहिंजो भाउ, तोखे न विसारींदुसि। मां हर रोज़ तोसां मिलण ईंदुसि। अदी शादीअ लाइ त माण्हू ख़ुशियूं कंदा आहिनि, तूं कहिड़ी भेण आहीं जेकी शादी खे मौत पई थी सम्झी। तोखे हथ लाहिण जी जुरत कीअं थी? आवारा लोफर त लैला, मां मजीद आहियां, तुंहिंजो मजनू। अॼु तोखे छा थी वियो आहे? तूं होश में त आहीं? हा मां अॼु त होश में आई आहियां। मां तोखे चङी तरह सुञाणां थी। तूं मजू आहीं, ॻोठ जो लोफर ऐं ॻोठ जी घिटियुनि में रुलण वारो, जंहिंजो न घर आहे न घाट। लैला, हे तूं पाण चई रही आहीं पंहिंजे मजनूअ खे त मां आवारो ऐं लोफर आहियां, जंहिंसां तूं गॾु जीअण ऐं मरण जा कसम खाधा हुया? बस मां तोखे सुञाणां थी त तूं छा आहीं ऐं तूं फिल्मी डायलॉग हणंदो हुई न। मां बि तोसां प्यार जो नाटक कयो हो ऐं मां तोसां मोहब्बत त छा पर नफ़रत करण जे बि लाइक़ नाही। मां तोखां नफ़रत थी कयां। लैला, ॿुधाए मूंखे असांजे दिल, ए पत्थर दिल, तो ईअं मूंसां छो कयो? बाड़े मुंहिंजा सचा आशिक, सॾराई तो सचो आशिक आहीं ऐं हिते मूंखे बदनाम करण आयो आहे।
मां तोखे बदनाम करण न पर इहो पुछण आयो आहियां त तो ईअं मूंसां छो कयो? सच्चा आशिक पुछंदा न आहिनि, उहे सिर्फ़ु ॿुधंदा आहिनि। जेकॾहिं तूं मुंहिंजो सचो आशिक आहीं त फ़क़ति ॿुधंदो रह, सवाल न कर। मां तोखे हुकुम थी ॾियां त ही तर, ही ॻोठ, ही शहर छॾे हलियो वञे था। ही हिकु मजनूअ खे लैला जो हुकुम आहे। इन जो आहू आहे जो मुंहिंजी ज़िंदगी ज़हर मौत खां बि बदतर गुज़री रही आहे। जो
जन्म आया। अचो वादो करियूं कौसर हिट शाह जी नगरीअ में। अचो वादो करियूं कौसर हिट शाह जी नगरीअ में। तूं मुंहिंजो धर्म आहीं मां तुंहिंजो धर्म आहियां। तूं मुंहिंजो धर्म आहीं मां तुंहिंजो धर्म आहियां। तूं मुंहिंजो सनम आहीं मां तुंहिंजो सनम आहियां। तूं मुंहिंजो जनम आहीं मां तुंहिंजो जनम आहियां। तूं मुंहिंजो जनम आहीं मां तुंहिंजो जनम। रोज़िना छो भला असांखे लिफ्ट ई न आहे। तव्हांजे घर में लिफ्ट न आहे त पोइ ॾाकणे सां माल कंदा कयो। तूं मूं ते टोक थी करे। टोक न मां टहक थी ॾियां। तोखे त ख़बर आहे त मां छोकिरी आहियां कुझु ॿिए क़िस्म जी। जेकॾहिं तूं छोकिरी आहीं ॿिए क़िस्म जी त तलाल खान बि तूफ़ान आहे ऐं तूफ़ान तबाही जी अलामत आहे। इहो मानी बि पचाया छा बि साफ़ कराया ऐं हे बि साफ़ न हुई इहो बि साफ़ कराया। शबीर जानू मुंहिंजा कपिड़ा तो इस्त्री करे वठ छो जो अॼु मूंखे पंहिंजे दोस्तनि जे पार्टी में वञिणो आहे। तोखे त ख़बर आहे त मां छोकिरी आहियां कुझु ॿिए क़िस्म जी। छा कपिड़ा बि इस्त्री वरी मां कयां? ॿियो कहिड़ो नौकर बि हारे ॾिनो अथई जो घर जो कमकार कंदो। ऐं हा जेके मुंहिंजा मेरा लटा आहिनि न उहे बि धोई छॾिजांइ छो जो तोखे त ख़बर आहे त मां छोकिरी आहियां कुझु ॿिए क़िस्म जी। हा हा उहो त जेको सही आहे मां कंदुसि पर जानू अॼु हो बाबा अम्मा या अतो था अचनि उन्हनि सां त मिली आहे न पोइ वञी आहे न तूं वञण जी रोक न आहे पर पोइ माना उन्हनि सां मिली करे पोइ वञी आहे न। छा मां तुंहिंजे फुफड़े ऐं माणे जे करे पंहिंजे दोस्तनि जी पार्टी मिस कयां? न न तुंहिंजे पीउ ऐं मां सां त पोइ बि मिली सघां थी पर अहिड़ियूं पार्टियूं रोज़ रोज़ न आहिनि थींदियूं। तोखे त ख़बर आहे त मां छोकिरी आहियां कुझु ॿिए क़िस्म जी। जानू ॻाल्हि इहा आहे त बाबा ऐं अम्मा वरी कावड़ जी हलिया न वञनि वरी वापसि ईअं न कर हिते हुजे। वापसि न वञणु ॾिजांइ जेसि ताईं नौकर ऐं नौकरियाणी जो बंदोबस्तु थिए। एतिरे ताईं घर जो कमकार त कंदा न। तोखे त ख़बर आहे त मां छोकिरी आहियां कुझु ॿिए क़िस्म जी। छा घर जो कमकार बाबा ऐं अम्मा खां करायूं? न न ॿोहर बि तूं ॾिजांइ ऐं मानी बि तूं पचाइजांइ। इहो कमु माणे न कंदी ॿियो केरु कंदो? तोखे त ख़बर आहे त मां छोकिरी आहियां कुझु ॿिए क़िस्म जी। ओ ॻाल्हि अदा पोइ इहे जो पसंदि जी शादी जा हाल तव्हां मेरी असुल न कजो। जेकॾहिं पसंदि जी शादी कंदो न तव्हांखे मानी पचाइणी ईंदी आहे थां धोइण ईंदा आहिनि कपिड़ा इस्त्री करणु ईंदा त पोइ कजो। ईअं माउ पीउ जे चवण खां बग़ैर शादी न कजो। मेरी करिणो अथव त पोइ इहे हाल अथव।
छा ॻाल्हाए था? कंहिंजो फोन हुयो? कमाल खान, ख़बर पई आहे त शौकत वारी छोरी रोज़ीना भॼी वई आहे। इहो त ॾाढो सुठो कमु थियो आहे दादा। वॾो पंज पाण खे इज़त वारो सम्झंदो हुयो, हाणे त कंध खणी घुमण जहिड़ो बि न आहे रहियो। मां सम्झां थो त पाण हली हुनखे मुबारकबाद ॾेई अचो। न कमाल खान न, छोन शौकत वारनि खे मुबारकबाद ॾियण जे बजाय उन छोरीअ खे हथ करे उनखे कारो करार ॾिजे ऐं पोइ पंहिंजी हवेलीअ में उनखे क़ैद कजे। पंहिंजी दिलि जूं सभु हसरतूं पूरियूं कजनि बग़ैर निकाह जे। वाह दा, तुझी सोच खे सलाम। मुझे ख्याल में मुझे गाला जरा कट तो समझी वो थोड़ा जरा ताली मिली है तो नडी रोसा निहाला जे नसीब में तक गोली भागी ने भागा निहाला तो मामनी मिली है चूस जंहिं पंहिंजे माउ पीउ जी इज़त न कई आहे उहा ससु सहुरे जी कहिड़ी इज़त कंदी? ईअं न आहे बाबा, भाॼी पढ़ियल लिखियल आहे, हिन लैला वांगुरु जहिल ऐं ॼट थोरी आहे जे असांजी इज़त न कंदी। बाबा मां बि हलां, भाॼी सां मिली ईंदसि। भले बिल्ली वञा मरी जो कुआ हलिया न हजते हीअ बि हलंदी मूं आंटी शिकिल ॾिसेसि मुंहिंजी नुंहुं सां मिलण हलंदी। हलो वञे ॾे बस कर रे। कुत्ते जो पुछ विधो हुके जी नड़ीअ में 100 साल खां पोइ कढियऊं उहो ई ॾिंगो। हिन निमाणी जो कहिड़ो कसूर आहे जो तूं हिन ते कड़की पई आहीं? हल हल हड़िए लाड उन नुंहुं सां कजांइ त मां तोखे मञींदुसि। लैला बि हले, ही वेचारी अकेली हिते वेही छा कंदी? बाबा साईं लैला ॻाल्हाईंदी, हिनखे मां कमरे में बंदि करे तालो खोली चां अॻियां वेठो अथसि न अॼु फ़क़ीर कोड़क वॼियूं बहानो थी करे हुन चेहरे खे ॾिसण जो। हिनखे वरी भाॼे जी सिकर की आहे? बहानो थी करे हुन मलंगड़े खे ॾिसण जो तो चवनि भाॼे जी सिकर की आहे जे हलंदे तूं ॾिसण हेॾे हल हलण चंपा। हिन मज़लूम सां हेॾो ज़ुल्म न कयो। आह ग़रीबा कहर खुदाई, हिकु ॾींहुं तव्हांखे ज़रूर खुदा जो कहर पवंदो, हिकिड़े ॾींहुं तव्हां ज़रूर ॾिसंदो। हाँ पिटे पिटे रही मुंह मत अपनी पिटे झोलो खाने पिटे अरे मुआ पिटे रे बसवा कुछ ईंदो अथई। निहाला जे नसीब में तरबो निभागा ओ जानो तो घड़ी उनका चरी गई। हलो ना जरा छॾो मां तव्हांजी छेड़े खे, बापो त ईअं मेरे मथो हणंदो रहंदो आहे। हलो ताली भाॼे सां मिली अचूं, अचो। ओ जानो तो घणो आराम के हलो जी बाबा जी।
खुदा जी कार पवंदन हिन दरवेश जी कैसा दुश्मनी आबा अबा अल्लाह अबा अल्लाह अबा अल्लाह अबा अल्लाह कंदो को माकोड़ो चक पाई दिन को जहाज ठुईंदा जहाज डरदो वेंदो ये हेठो लतार जी वेंदा अबा अल्लाह अल्लाह अबा हिन दरवेश के छा कयो फकीर साईं अल्लाह अबा दरवेश साईं अल्लाह कंदो एक्सीडेंट थींदा पान में वण में टकराईंदा मरी वेंदा वा फकीर साईं अल्लाह अबा हाँ यार मोटण